चली सब लोग के प्रणाम। का खबर सुनत तनी? अरे सुबह सुबह के बड़ी तगड़ा खबर सुनने के मिलल है कदन की ऑर्केस्ट्रा बंद हो गई गोपालगंज में। प्रशासन के आदेश बा कि 24 घंटा में गोपालगंज छोड़ के भाग जाए के नचनिया सके। तो अब का होई? हे लगन में, हे धर्मधार लगन में इतना खतरनाक लगन चलता। आ ऑर्केस्ट्रा वाली रहबे ना करे तो बियाह शादी संपन्न ना होला। जहाँ ऑर्केस्ट्रा जाना बियाह में बात भाई लोग बताइए, लोग कमेंट करके आप सब बताइए कि कहाँ तक सच बटे कि जावना बियाह में ऑर्केस्ट्रा ना होला वो बियाह शुद्ध ना होला। वो बियाह में केहू बारातो ना जाला। ये बात सच्चाई बा। जहाँ बड़ी सुंदर ऑर्केस्ट्रा बाटे, बड़ी बढ़िया ऑर्केस्ट्रा बा, वो बारात में भीड़ भी होखेला और बारात ढेर लोग जाला बारात में। जना में ऑर्केस्ट्रा ना होके भले केहू के बारात हो से मतलब नहीं खे, वो केहू के बारात होके ऑर्केस्ट्रा में केहू ना जाला। तो अब एगो पता बा, एक बात के दुख बा कि ऑर्केस्ट्रा बंद हो गए, लेकिन ए बात के खुशी हुई कि अब ऑर्केस्ट्रा वाली ना नचियन सब गोपालगंज में। अब नचियन जितना ही रील क्रिएटर बड़ी सब नचत तरी सने उन्हें घरे घरे ई अब नचियन सब। ठीक बा? तो ऑर्केस्ट्रा ने बंद भइल बा तो कनी के नाम कुछ और रख दिया। तो कमेंट में बताई लोगन ना कि ओकर का नाम रखाई। अब कि नया नाम ऑर्केस्ट्रा यानी बंगाल से जौन लड़की आवेली सब बिहार में नाचो के ऑर्केस्ट्रा कहल जाला। आ हई जौन घरे घरे जौन लड़कियां नाचत तरी सब ई नचियन सब बारात हर एक बारात पार्टी में। तो ओकर का नाम रखे? ऑर्केस्ट्रा खाली बंद बा। ई नेखे कहल गल कि लड़की ना नचियो सब। ठीक बा? ई कहीं कहले नहीं खे कि लड़की ना नचियो सब। ई तो कहल बा कि ऑर्केस्ट्रा बंद हो गल, ऑर्केस्ट्रा नहीं खेलना चाहे के बियाह में। अब नया नाम रखाई, नाम रखा दिए, कुछ नाम रखल हमरो अभी बुझात नहीं खे। रील क्रिएटर ही नाम रख दिए। चाहे आप सब बताइए ना कमेंट करके क्या नाम रखाई। और घरे घरे जब लड़कियां ना जाता इंस्टाग्राम पर ये हम नचियन सब। अब तक खूब मजा बा यार। एक यूरो कर बाबू देखियन, एक यूरो कर भाई देखी नाच, एक यूरो सारा श्रोता देखी नाच। अब तो और मजा बा। ऐसा नहीं होत कि छपड़ों में बंद हुई तो बड़ी मजा आई। ये सीन देखे के मिलित जितना रील बनाए तरी सब आके धरातल पर नचती सब। आगे घरे घरे सब लोग बर्थडे पार्टी में, छठिहार में, भोज में, श्राद्ध में, बियाह में, जौन बस सब में नचिए सब में। कितना दिन तक बबनी नचू सर रील पर? अब आओ से नाच सब घरे घरे। तो आप सब बताई कमेंट में का नाम रखाई। और जब घरे घरे के नचनिए नचिए तो ऑर्केस्ट्रा न बंद भइल बा। ये बात के लेके दुखी नहीं माने के। ठीक बा? अब ऑर्केस्ट्रा ना, अब रील वाले नचिए सब। देहाती माल, देहाती घर घर के जितना ही नाचत तरी सर रील पर ये सब नचिए सब घरे घरे। तो आप सब बताई कि नाम ना रख का रखाई। और ये वीडियो कैसे लगल और वीडियो कहाँ से देखा तनी? अगर गोपालगंज से देखा तनी तो कमेंट करके बताई कि हाँ गोपालगंज से बानी। और कहीं और से भी देखा तनी तो कमेंट करके बताई कहाँ से देखा तनी और कितना खुश बन ऑर्केस्ट्रा बंद होइला से। चलिए सब लोग प्रणाम।